मृत्योर्मामृतङ्गमय कृपासागरायाशु काव्यप्रदाय प्रणम्राखिलाभीष्टसन्दायकाय यदीन्द्रैरुपास्याङ्घ्रिपाथोरुहाय प्रबोधप्रदात्रे नमः शङ्कराय चिदानन्दरूपाय करायेशपर्णाय रूपाय तुभ्यं मुदा गीयमानाय वेदोक्तमाङ्गे श्रितानन्ददात्रे नमः शङ्कराय जटाजूटमध्ये पुरायां सुराणां धुनिसाद्यकर्मन्दिरूपस्य शम्भो गले मल्लिकामालिका व्याजतस्ते विभातीति मन्ये गुरो किं तथैव नखेन्दुप्रभाधूतनम्रालिहार्दा धकारव्रजायाब्जमन्दस्मिताया महामोहपाथो निधेर्वाडवाय प्रशान्ताय कुर्मो नमः शङ्कराय प्रणम्रान्तरम्बागजभो प्रदात्रे दिवारात्रमव्याहतोस्त्राय कामं क्षिपेशाय चित्राय लक्ष्म्यक्षयाभ्यां विनिहाय कुर्मो नमः शङ्कराय प्रणम्रास्य पाथो जमोदप्रदात्रे सदान्तस्तमस्तोमसंहारकर्त्रे रजन्यामपिद्धप्रकाशाय कुर्मो ह्यपूर्वाय पूष्णे नमः शङ्कराय नतानां हृदब्जानि फुल्लानि शीघ्रं करोम्याशु योगप्रदानेन नूनं प्रबोधाय चेत्थं सरोजानि धस्ते प्रफुल्लानि किं भो गुरो ब्रूहि मह्यं प्रभाधूतचन्द्रायुतायाखिलेष्ट प्रदायां नतानां समूहाय शीघ्रं प्रतीताय नम्रोघदुःखाय पङ्क्ते मुदा सर्वदास्यान्नमः शङ्कराय विनिष्कासितानि शतत्वाय बोधान् नतानां मुनेभ्यो ह्यनन्याश्रयानि रजांसि प्रपन्नानि पादाम्बुजातं गुरुरक्तवस्त्राप्रदेशाब्दिभर्षि मतेर्वेदशीर्षाध्वसम्प्रापकाय नतानां जनानां कृपान्द्रे कटाक्षे तते पापवृन्दस्य शीघ्रं निहन्त्रे स्मितास्याय कुर्मो नमः शङ्कराय सुपर्वोक्तिगन्धेन हीनाय तूर्णं पुरातोटकायाखिलज्ञानदात्रे प्रवालीय गर्वापहारस्य कर्त्रे पदाब्जं नदीम्ना नमः शङ्कराय भवाम्भूदिमन्याञ्जदुःखाय युक्तान् जवायुदिधर्षुर्भवानीत्यहोऽहं विदिता हि ते कीर्तिमन्यादृशाम्भु सुखं निर्विशङ्कस्वपि म्यस्तयज्ञः